मेलावा में पहुँची कर हकी भैया तू अकेलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा में काहे गेल हनी भैया ठेलम ठेलावा में काहे गेल हनी भैया ठेलम ठेलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। केने केने गेल हनी देना तू बताई रे थाना में जाके देबै रिपोर्ट लिखाई रे। रे बताओ ना जल्दी कने कने कनिया चाउमीन चाटे ओकर हम ठेला पर खिलैलियै आसमान तारा झूलू हम ओकरा झूलैलियै बैठल हनी कवन बोले ना तू झूलावा में बैठल हनी कवन बोलै ना तू झूलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा मिक्स बाय शैलेंद्र बाबू। पकड़ के हम चलत हलियै भैया ओकर हाथ रे पता नहीं कैसे छूटी गेलै ओकर साथ रे यादव गोपालवा कोई बड़ी बड़ गलती मेलबो ना घूमलियै परेशान होलियै तोर चलती खोजे गेलौ सलेंदरा होटलवा में गेलौ खोजे नंदनमा होटलवा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा में मौगी भुला गेलौ हमर राजगीर मेलावा में लागो हमर किस्मत फूटल रे।